शुभ लग्नटा गड़ी जाऊँ बाबू आपण जल्दी बेदरी बटरे नहीं आसतु बाबू बाहागर कार्यटा शीघ्र शीघ्र शेष करदे बाबू ठीक अच्छे पुरोहिते अरे हे तो मो बो तो सांग मैंने कन्या बेश सजाई बेदरी कठू नहीं आसुँच आप किस समय अपेक्षा करते अरे जो मैंने मु मंत्र बाट आरंभ करुच्ची तुम हुड़ाहुड़ी दब है जदि हुड़ाहुड़ी नदेले तुमको बर मिलबनी अरे पुओ मैंने तुम्हें भी हुड़ाहुड़ी दब ना कन्या मिलबनी ताहले मु मंत्र बाट आरंभ करुच्ची वैष्णवे स्वाहा ओम वर्णे स्वाहा ओम देवते स्वाहा ओम मंगल भव मिष्ट मंगल मुनिरिकाक्षं सस्यवर्ण कमलापते स्वाहा जथा रणस्य मंदरी जथा नृसिद्रवन्ति जथा इंद्रस्य इंद्राणी जथा केदर्स्य गौरी जथा रामस्य सीता जथा सूर्य सह मौसुमी ओम मंगल भव मिष्ट मंगल मुनिरिकाक्षं सस्यवर्ण सर्वे कार्य कमलापते स्वाहा शुभेन्दु बाबू बाहागर कार्य तो बोलार बोलार हो गला बाबू एवं मोर दान दक्षिणा दियो बाबू सेपटा गोटे बाहागर जीवार अच्छी ताली मु आसी बाबू नमस्कार नमस्कार अंबिका देवी नमस्कार बाबू
ସମୁଦେ ବାହାଘର କାର୍ଯ୍ୟ ତ ବହୁତ ଭଲରେ ସରିଗଲା ସମୁଦେ। ଏଥର ତ ମତେ ବିଧେଇ ଦିଅନ୍ତୁ। ଆରେ ମା ମୌସୁମୀ ବାହାଘରଟା ସରିଗଲାରେ ମା। ତୋ ଶାଶୁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ଘରେ ସୁଖରେ ସଂସାର କର। ସଦା ସର୍ବଦା ମୋ ଆଶୀର୍ବାଦ ତୋ ଉପରେ ଅଛି ରେ ମା। ତୁ ଖୁସିରେ ରହ। ଆସୁଛି ରେ ମା। ନମସ୍କାର ସମୁଦେ, ନମସ୍କାର ସମୁଦେ। ମୁଁ ଆସୁଛି ରେ ମା। ମୌସୁମୀ ତୁ କାହିଁକି ଏମିତି କାନ୍ଦୁଛୁ ରେ ମା? ଆରେ ଏ ପରା ହଉଛି ବିଧିର ବିଧାନ, ଝିଅ ଜନ୍ମ ପର ଘରକୁ। ତୁ କାହିଁକି କାନ୍ଦୁଛୁ ରେ ମା? ତୁ ଖୁସିରେ ରହ, ଖୁସିରେ ସୁଖର ସଂସାର କରେ ମା। ବାପା ରହିଯାଅ ବାପା, ବାପା। যা হଉ রে সরা কিনিং কিনিং রে বাহাঘরটা সরিগলা আউ হে কিরে টিনা মিনা রিনা তুমি কোন ভকুয়া ভকুয়া দেখুছ কিরে খালি ক্যাম্পা মারিবা কইছ না কোন কিরে হেই তুম পাই চিকেন হেইছি ভাল কি খাইব ভাল কি নাচিব খাইব নাচিব খাইব নাচিব হেই ডাঙ্গ বেঙ্গ টিঙ্গ তুমি কোন রে ভকুয়া ভকুয়া হেইছ তুম পাই মটন হেইছি ভাল কি খাইব খাইব नाचिबो खाइबो नाचिबो जो खाएगा खाना वो सुनेगा क्रिश का गाना। ए बच्चा वाला कौन दे खुद रे बजा रे बजा रे। পড়াইলে কি সব এই টুকি মানে রুয়া রে মু ভকুয়া ভলিয়া নাচুছি এ টুকি মানে ছাড়িকি পড়াইলি আউ এই রুয়া রে କହିଲେ ଗ୍ରାମର ଧରମ ଆଜ୍ଞା ଏବଂ ଜୁନାପାଣି